जी ये मेरी वीडियो का तीसरा पार्ट आ ते अज जिवें कि मैं तुहानूं दिखा रही हाँ कि अज ही श्री गुरु नानक देव जी का जन्म दिहाड़ा जिहड़ा मैलबर्न आस्ट्रेलिया के गुरुद्वारा साहब दे विच मना रहे ने। ते मैं तुहानूं शाम दे वेले दा जिहड़ा वा दीवान हाल दा जिहड़ा वा वो थोड़ा जिहा दर्शन करा रही हाँ कि शाम दे वेले दीवान हाल दे विच इदां संगतां दा इकट्ठ हो रहा वा ते काफ़ी संगत जिहड़ी आ पहुँच रही है इस दिहाड़े दे उत्ते। ते शाम दे वक्त जिहड़ा वा अंदर दा दीवान हाल जिहड़ा इवें दा जिहड़ा ओह लग रहा है। ते बाहर जिहड़ा वा काफ़ी हनेरा हो चुक्या वा, इस वक्त शाम दे 8 वज चुके ने ते काफ़ी संगतां जिहड़ियां ओह आ रहीआं ने। तुसीं देख सकदे जे काफ़ी जिहड़ा भारी मात्रा विच संगतां दा इकट्ठ हो रहा वा ते काफ़ी कारां जिहड़ियां ओह आ रहीआं ने ते काफ़ी संगत आ रही है क्योंकि 9 वजे जिहड़ा गुरुद्वारा साहब वालों जिहड़ा आतिशबाजी फायर वर्क जिहड़ा ओह कीता जावेगा। ते तुसीं देख रहे जे कुछ संगतां जिहड़ियां घरां नूं जा भी रहीआं ने ते काफ़ी मात्रा च संगतां आ रहीआं ने। ते नाल दी नाल तुसीं नवां जिहड़ा दीवान हाल दी उसारी जिहड़ी आ गुरुद्वारा साहब वालों कीती जा रही है, वो भी मैं तुहानूं दिखाउण दी कोशिश कर रही हाँ। ते ओहदी भी काफ़ी जिहड़ी सजावट की गई आ। ते अगे मैं तुहानूं दिखाउंदी हाँ संगतां जिहड़ियां शरधा जिसम दे नाल जिहड़ा वा दीपमाला भी कर रहीआं ने ते दीवे जां मोमबत्तियां वगैरा जिहड़ियां ओह जगा रहीआं ने। ते काफ़ी संगत जिहड़ी आ बाहर आ चुकी आ क्योंकि जिहड़ा फायर वर्क आ बस शुरू ही होने वाला वा ते 10 मिनट तक 5 मिनट तक जिहड़ा स्टार्ट कर रहे ने फायर वर्क भी। ते इधर मैं तुहानूं दिखानी हाँ जी संगत वालों कीती हुई दीपमाला ते तुसीं देख सकदे जे। इत्थे संगत जिहड़ी अपनी अपनी शरधा दे नाल अपने घरों दीवे जां मोमबत्तियां लैके आ रहे ने ते ओह अपने जिहड़ा वा प्रकाश पुरब दे उत्ते जिहड़ी दीपमाला कर रहे ने। ते इत्थे हमेशा बहुत हवा चलदी रहिंदी है मैलबर्न आस्ट्रेलिया दे विच ते जिस करके जिहड़ा वा चार चफेरों जिहड़ा ओहनूं कवर किया गया क्योंकि दिवाली दे उत्ते खुले मैदान दे उत्ते जिवें असीं दीवे वगैरा जलाए सीगे तां ओह हवा दे नाल जल नहीं रहे सीगे, बुझदे जा रहे सीगे। इस बार गुरुद्वारा साहब दे प्रबंधक कमेटी वालों जिहड़ा इस गल का भी खास ध्यान रखा गया ताकि दीवियां मोमबत्तियां नूं जिहड़ी हवा ना लगे ते ओह बुझ ना पाउण। ते पिछली बारी काफ़ी मुश्किल हुई सीगी संगत नूं इस बारे। ते काफ़ी संगत जिहड़ी आ तुसीं देख सकदे जे बाहर आ चुकी आ क्योंकि फायर वर्क स्टार्ट होने लगा वा। ते प्लीज़ फायर वर्क जरूर देखियो, बहुत बहुत सोहना फायर वर्क किया गया वा गुरुद्वारा प्रबंधक कमेटी वालों। बहुत ही संगत का मन खुश होया ते बच्चे बहुत ही खुश सीगे, स्पैशली बच्चे जिहड़े आ इसे जिहड़ा वा प्रोग्राम नूं देखण लई फायर वर्क नूं देखण लई रुके होए सीगे। ते तुसीं देख सकदे जे दूसरे पासे दूसरी ग्राउंड दे विच जिहड़ा वा फायर वर्क दा सिस्टम सैट किया गया। तो लो जी फायर वर्क स्टार्ट हो गया ते लो आनंद जी देखो फायर वर्क जी।
ਲਓ ਜੀ, ਫਾਇਰਵਰਕ ਸਮਾਪਤ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਵਾ। 7 ਤੋਂ 8 ਮਿੰਟ ਦਾ ਫਾਇਰਵਰਕ ਕੀਤਾ ਗਿਆ ਤੇ ਸੰਗਤ ਤੇ ਬੱਚੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਖੁਸ਼ ਹੋਏ ਦੇਖ ਕੇ। ਤੇ ਹੁਣ ਸੰਗਤਾਂ ਨੇ ਚਾਲੇ ਪਾ ਲਏ ਆ ਜੀ ਘਰਾਂ ਨੂੰ, ਤੇ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਨੇ ਬਹੁਤ ਹੀ ਧੂਮ-ਧਾਮ ਦੇ ਨਾਲ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦਾ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਪੁਰਬ ਜਿਹੜਾ ਬਹੁਤ ਧੂਮ-ਧਾਮ ਨਾਲ ਮਨਾਇਆ। ਸੰਗਤ ਨੇ ਸਾਰਾ ਦਿਨ ਉੱਥੇ ਗੁਰਬਾਣੀ ਸਰਵਣ ਕੀਤੀ, ਕੀਰਤਨ ਸਰਵਣ ਕੀਤਾ, ਲੰਗਰ ਛਕਿਆ, ਲੰਗਰ ਦੇ ਵਿੱਚ ਸੇਵਾ ਨਿਭਾਈ। ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਵੱਲੋਂ ਜਿਹਦੀ ਸੇਵਾ ਲਾਈ ਗਈ ਸੀ, ਸਭ ਨੇ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਸੇਵਾ ਆਪਣੀ ਨਿਭਾਈ ਤੇ ਬਹੁਤ ਹੀ ਸੋਹਣੇ ਜਿਹੜੇ ਪ੍ਰਬੰਧ ਕੀਤੇ ਗਏ ਸੀ, ਚਾਹੇ ਉਹ ਲੰਗਰ ਹਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋ ਜਾਣ, ਚਾਹੇ ਪਾਰਕਿੰਗ ਦੇ, ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਪ੍ਰਬੰਧ ਬਹੁਤ ਸੋਹਣੇ ਕੀਤੇ ਗਏ। ਤੇ ਬਹੁਤ ਹੀ ਸੰਗਤ ਦਾ ਇਕੱਠ ਇੱਥੇ ਭਾਰੀ ਮਾਤਰਾ ਵਿੱਚ ਹੋ ਜਾਂਦਾ ਵਾ। ਇੰਨੀ ਜਗ੍ਹਾ ਹੋਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਵੀ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਵਾ ਬਾਹਰ ਜਿਹੜੀਆਂ ਕਾਰ ਪਾਰਕਿੰਗ ਕਰਨੀ ਪੈਂਦੀ ਆ। ਤੇ ਫਿਰ ਵੀ ਸੰਗਤ ਦੀ ਸ਼ਰਧਾ ਵਾ ਕਿ ਇੰਨੀ ਮਾਤਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਸੰਗਤ ਜਿਹੜੀ ਆਪਣਾ ਕੀਮਤੀ ਟਾਈਮ ਦੇ ਵਿੱਚ ਥੋੜ੍ਹਾ ਸਮਾਂ ਕੱਢ ਕੇ ਗੁਰੂ ਘਰ ਆਉਂਦੀ ਆ ਤੇ ਬਹੁਤ ਧੂਮ ਧਾਮ ਨਾਲ ਸਾਰੇ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਪੁਰਬ ਦਿਹਾੜੇ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਮਨਾਏ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਤੇ ਚਲੋ ਜੀ, ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਤੇ ਸਭ ਨੂੰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਫਿਰ ਤੋਂ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੇ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਪੁਰਬ ਦੀਆਂ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਵਧਾਈਆਂ ਹੋਣ। ਤੇ ਇੱਦਾਂ ਹੀ ਸੰਗਤ ਦਾ ਉਤਸ਼ਾਹ ਬਣਿਆ ਰਹੇ ਤੇ ਸੰਗਤ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਆਵੇ, ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਤੇ ਆਪਣੇ ਕਲਚਰ ਤੇ ਆਪਣੇ ਧਰਮ ਨਾਲ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਜੋੜ ਕੇ ਰੱਖੋ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।